अच्छा भैया, ये बतावा, मजबूल खान एखनो स्मार्ट है कि नहीं? अच्छा, एते से पोर्शन हटाए दो और नीचे का पोर्शन देखो, एखनो बॉडी बिल्डर हाँ कि नहीं? एक बार जोरदार। सही बात है। अरे, हमार जानी खुद कहेला कि तो अमिताभ बच्चन है। कितना कलाकार आया, डांसर, हीरो सब आया, सब चला गया, भीतरे हम बाहर है। एगो गाना इग्नेश कर गाना रहे, कैमरा वाली मैडम ने हिट जो हो गए, ओकर लड़का कमेंट कर रहे कि मजबूल खान कल भी था, आज भी है, कल भी रहेगा। अरे, कलाकार से है तो मन कर कोई गारंटी न। कौन नितेश तो जाहे वाला होना, हवा है वो लोग रे, हवा है। हम जमीन से उठे हैं, अमिताभ बच्चन है। बूढ़ा तलक काल डांस करके दिमाग खराब हो वाले। चश्मा, यही चश्मा में तो चकमा हो गया है। तो ऐसा बात है सर, हमारे कलाकार मौजूद हैं, उनको मंच में आमंत्रित करेंगे, लेकिन आपका नाम क्या है? चश्मा लगाइए ना सर। कहाँ है चश्मा? देखिए, देख, लगाइए, चश्मा लगाइए ना सर। खैर, कोई बात नहीं। मजबूल खान ऐसे ही सबका दुलारा प्यारा सबकर ऐसे ना खाए। ठीक है, फिलहाल हम लोगों के बीच में थोड़ा सा इनके पैराग्राफ थोड़ा चेंज करिए, थोड़ा सा आराम करे कर मौका देवीला, लेकिन चश्मा पिंधे कर ही मौका देव इनके। लेकिन एक बार फिर से चाहब, हिन्ने से ताली नहीं, एक बार जोरदार हिन्ने से ताली हो चाहिए। क्या बात है! बहुत बहुत धन्यवाद। और देखो, ऐसा ऐसा डिमांड अभी कलाकार करे वाला ही, इनकर जोड़ी हम ऐसा अभी भेटुआ कुछ देर के बाद। नितेश कच्छप जी का नाम ले है, कुछ देर के बाद वो भी मंच में आगमन आवे, उकर बाद देखे वाला ही कि मजबूल खान बड़ा कि नितेश कच्छप बड़ा। बुलाते हैं सर, रुकिए जरा, सबर कीजिए, थोड़ा सा सबर कीजिए, है कि नहीं? अच्छा, मजबूल खान कर फैंस, इनका सपोर्ट करे वाला हाथ खड़ा करो भाई। अच्छा, लेंगे हाथ से कि दहिना हाथ से? अरे, दोनों हाथ खड़ा कीजिए ना सर। क्या बात है! ये मजबूल खान का फैन। अच्छा, नहीं नहीं, दोनों बार से कितना फैन है मजबूल खान का? दोनों बार से हाथ खड़ा करो। आप लोग हाथ खड़ा कीजिए, मजबूल खान का जितना फैन है। लेडीज में बहुत कम है। अरे, ओहे हम जनी मरद का झगड़ा बनाई गई, एगो में तो दांत खिसेल गेलो। अच्छा, कोई बात नहीं। और हमके लागत है, जत भी मंच कर माया वाला, हमके लागत है सब नितेश कच्छप कर फैन है। एक बार दोनों हाथ खड़ा करो, दोनों हाथ खड़ा कीजिए। माने बराबर बराबर मर्दाना बटे हाथ खड़ा नहीं होलाक और माए बहन बटे जत भी है, पूरा हाथ खड़ा होलाक है। मतलब मजा लागे वाला है कुछ देरी के बाद। ठीक है, तो रुकिए जरा, सबर कीजिए, आराम कीजिए। थोड़ा सा उनसे वार्ता करने के लिए, उनसे पैराग्राफ चेंज करने के लिए तो थोड़ा सा बेसब्री का इंतजार मीठा नहीं, पूरा मीठा होवेला। ठीक है, एक बार टंटना के दोनों वर्ष से जोरदार ताली होवे चाहिए भैया। क्या बात है! चलो, बहुत बहुत धन्यवाद। और थोड़ा सा पैराग्राफ के हमारे मन चेंज करेला और थोड़ा सा आधुनिक कर दौर में चलेला। मेलेडी किंग, आवाज कर मलिका, अपने का मीसा सुमन गुप्ता। क्या बात है! एक बार जोरदार ताली हो जाए उनका नाम से। क्या बात है! चाहे बोला तो हमके लागत है दुनिया भर कर यहाँ भरल है बुंडू तारा बुंडू में। लेकिन चलो, एक बार हम याद करवाए चाहिला अपने मन के रंगारंगी से तो देखेला ही सबसे बड़का अपने घर क्षेत्र कर, अपने घर गांव कर नेता कहूँ, भाई कहूँ, राजेंद्र लिंडा जी, उनकर साथ साथ जतई भी सहयोगी है। ई मंच में हमके लाने वाला अपने मन के राजेंद्र लिंडा और साथ में जतई भी अपने घर सहयोगी हैं, उनके तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन करीला, जोहार करीला, नमस्कार करीला और आगाज करीला। तो चलो, एक बार फिर से हमारा जुड़े वाला ही मेलोडी किंग, आवाज कर मलिका, हुस्न का परी और है कि मीसा सुमन। क्या बात है! माइक केस नहीं कर लग, लेकिन कैच तनिक तनिक देर बाद करी। और कहे ना, चांद के तोड़ देबू, सूरज के मोड़ देबू। कहे ना, चांद के तोड़ देबू, सूरज के मोड़ देबू, और अगर तो हाँ कह दे डार्लिंग, तो हम पीछे वाला के भी छोड़ देबू। क्या बात है! तो चलो, आवाज कर मालिका, हुस्न कर परी कर मंच में आगमन हो चुका है अपने कर क्षेत्र बुंडू टाण बुंडू मुर्दाबाई मैदान में। तो चलो, अगर फिर से हमारे मन आधुनिक दौर में जुड़े वाला ही, नागपुरी कर दौर में जुड़े वाला ही, प्रेम दिया सुर सरगम म्यूजिकल ग्रुप कर बैनर तले जुड़े वाला ही और प्यारा सा साउंड सेटअप आदित्य टेंट साउंड, जे की अपने कर देखो, ये करकरा रहा है सर, क्या चीज है? धूंगा दिया, मैंने बढ़िया चीज है, मैंने धूंगा देने वाला चीज बढ़िया चीज है। नहीं, माने सिगरेट भी लगा सकते हैं। चलो, बहुत बहुत धन्यवाद। हम फिर से आगाज करिला। आवाज कर मलिका हुस्न कर परी अपने है मीसा सुमन गुप्ता जी। एक बार चलो, प्यारा प्यारा, एक बार जोरदार दोनों बार से मिला जुला के जोरदार ताली हो चाहिए। क्या बात है! चलो, बहुत बहुत धन्यवाद। रहो है के मीसा सुमन गुप्ता जी। ले बेटी। हेलो। हेलो। और सबसे पहले यहाँ पर उपस्थित जितनी भी हमारी माता बहन हैं, भाई बंधु हैं, सबको मेरी तरफ से और मेरे प्रेम निवास सरगम म्यूजिकल ग्रुप की तरफ से प्यार भरा नमस्कार है और झारखंड जोहार है और साथ में ढेर सारा प्यार है। और चलिए, एक जतरा के, उसके बाद फिर डांस वाला गीत होगा।